भंवरी बिन तोला अपन बना लेना। हे भंवरी बिन तोला अपन बना लेना। अपन बना लेना, अपन बना लेना। ले देख ले, कोनो डहर ले आथंव, देखथंव त कपाट टाटी ह लगेच रहिथे। सबो घर ए दसरा ह गे सही, आय? सब घर के मन अपन अपन घर आ गे हे, अउ हमर घर ए दे कहाँ गे हे? बिहना कन के निकले हे बहिनी, सब झन ला देखे हंव दसरा डहर, अउ हमर घर के कते डहर बोजाय हे। हंसथव, बने बने गोसइया पाहव तेखर सेती मोरे असन घर म रहेल जाने। ये दे बहिनी, एक तो मरे जिए बर हमन तीन परिवार, आय? एक झन ए दे सूरज नाम के हमर बेटा हवे, अउ ए दे दूनों झन मंडल अउ मंडलिन हवन। देख ले, कतका बेर के निकले हे, अउ मैं ह चिल्लानी हंव गली गोदर म, महूं कइसे लागथे ओ? हाँ, काबर? देख तो गौंटनिन ह कइसन छेरिया असन चिल्लावत हे कही, अइसे कही महूं रही ह लागथे। देख ले आज कही कही लियो, बगैर चिल्लाय आज छोड़ंव नहीं मारे। ये गौंटिया नहीं हस का? कते डहर हे दई? हाँ, वहाँ ते डहर बइठे हे। नइ दिखत हे घलो। ए गौंटिया नहीं हस का? सूरज के बाबू। मर जायो, कतेक बेर ले मैं खोजत रहूं, ओखर ले घर डहर जावंव। अ गौंटिया के देखे मैं सियानी। गुने भई गे, गौंटिया के देखे मैं सियानी। गौंटिया के देखे मैं सियानी। गौंटिया के देखे मैं सियानी हो, गुने नगरी। गौंटिया के देखे मैं सियानी। सियानी। देख, हमर घर के सियान हे। काबर गांव म हमर नाम तो सही हे। अरे यहाँ गांव घर ले आवाज नइ निकलत रहिस, तेन आज गली म निकले धर लिस। कहाथे, "ए सूरज के पापा नइ आच का ओ?" अब मैं ह आ गे हंव तरिया के पार में, लहुट गे हंव। काबर बिहनिया निकले लोटा में पानी धर के तेन खेते डहर चल दे। खेत वाला देखत देखत टाइम हो गे हे। अब ये ह ना कहाँ गे के चिल्लावत हे, जाव घर डहर। काबर? अब एक ठन अउ बात हे, तुमन थोड़ा ध्यान लगा लो, थोड़ा जाए के बाद बताहूँ। का? त का हो गे? आराम से कहिते, "आगे हंव सूरज के माँ," अइसे कहि घलक कथिस ओ, ओखरे सेती मोला सुहाय घलक नहीं हो। मोला सुहाय हच काबर तेला मैं जान डरे हंव, काबर ओ सूरज ला आते साठ तैं दे देच ना। तेखर सेती आली तोला देखते हैं, तैं तो अइसे फेंकथच ना, एक आध बार मोला लगथे, मोर नाक के पोंडा म घुसर जे काय खर अंगरी। तब वो, वही तो बात हे भाई, कोनो न कहीं न कहीं मया म फंसे रहिथे। का बात हे? नहीं, बिहना कन के उठे तब के कहाँ गे रहे हो? अई, त दुनिया भर के मन अपन अपन घर म हवे, त तैं ह कते डहर घूमत रहोबे? हाँ, ते ईमान बहिनी रात भर कइसे एखर मारे कटत हे तो बिहना ले उठिस अउ डब्बा च ला धर के जाथे बिहना च। नहीं जात होही संसार में, सब तो जात हे। नहीं, वहीं भर जात हे। अरे भाई, वो ह नियम बना दे, भगवान ह तो खुदे दे। है नहीं का? तब तोला का फिकर हे वो? मटमटही, चम चम करथस, एक आध दिन कंस पाहूँ ना, टाइट होई जबे। का बात हे? कहिथँव, खेते खार के फिकर हे, तहाँ ले कहीं फिकर नहीं हे तोला। ए दुर्गा वाले जानत हस कोन कोन मढ़ाए हे तेला? समिति वाले मन हन। अउ ओमा अउ कोन हे? अउ हमर सूरज बेटा नहीं हे? ये दाई, ओ टूरा मन आथे घर मा, "सूरज कहाँ हे बड़े अम्मा?" ओ टूरा आथे, "सूरज कहाँ हे बड़े अम्मा?" अइसे कहाथे। ओतके नाव लेथे तहन मोर धर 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 करथे ओ। काबर? महिला मन के बात हे उसनेच, जहाँ थोकन दबास न तहन टप ले आँखी चार के पीछे से करही तहन न चुचवाच ल धरथे। जहाँ पुरुष कहूँ दुख होगे पुरुष मन ला ना, त पुरुष मन का करथे जानथस, आत्मा से एकदम दुख जथे। दुखे के बाद ना वो अपन आप घुट लेथे, घुटक घुटक करी जथे, अउ तुमन ना परगट कर डरथे। ए बात आय, त तैं का सोचथस, का? ए कहिथँव, जब ले रईपुर म भेजे हन पढ़वाए बर, तब ले ना तो फोन आवत हे, ना तो फोन जावत हे, हाँ? ना तहूँ एको दिन फोन घलक नहीं लगा हस। अई, त लगाना तो गोठिया लेथे, ओ मन हमार जथिस। काबर तोर काबर रहा भाई? ए, कोन हव? फोन ला लगा हे, फोन लगा हे। त एमा का हे, टावर हे, एमे नहीं लेवत हे। त मैं घुंच के ना, इसे थोड़ा टहल के इसे लगा हूँ। तब ये पकड़ही तो वो पकड़ही। हाँ। कहूँ आवत रहे मोर संग में खोजे बर। हैं? हाँ, वो हमर टावर के एक ठन हे, तभे तो गड़बड़ खास हे। त ये दे, ये काय टुक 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 करत हे रे? ओ। आपके पास कॉल करने के लिए पर्याप्त बैलेंस नहीं है, तुरंत रिचार्ज कराएं। देखे, ए टुक टुक करिस, तीन खेप चुक ले बंद हो गे। काबर? काय? हाँ, लगे हे, लगाए हँव। नहीं गोठियावत हो? पागल। ए ह बंद हो गे, कि मैं खुद कहत हँव, त तैं लगे हो, लगे हो। ए भाई, तोर मन विश्वास नहीं, है ना? ए ह काय? लगाए, फोन लो। एखर पर्याप्त बैलेंस ह खतम हो गे। हाँ, जनम का मोर परिवार बर कखरो लगाए कथों बहिनी, एखर मोबाइल के पैसा ह सिरा गे। हाँ, अउ एखर बहिनी कहूँ लगाए चली, टुक ले लगथे। हाँ, गोठियाही वा मोला झन जाने कहिके ओधा डहर। का करत हस नोनी? लेन काली आना हो। अउ हमर परिवार बर जनम दस दिन खुशी रहिसो। हाँ। का कहत हे, एकर बहिनी मन के फोन आथे त कइसे गोठियाथे दूनों भाई बहिनी का? आ एकरो भाई गोसइया आथे एकर, तेन ह कइसे, ए वो हमर घर, ए, भइया बने बने गा, भइया अउ चोंच ला जोरथस। वाह, कइसे मोर ठिकाना बना दे। सूरज के बाबू, त गाँव म कखरो मेर मोबाइल नहीं होही, एकनी लगवा देना दे। ओ कतका बेर के भरे तेन ह निकलत हे अब ओखरो। जब डोकरी झुलावत हे ना, एमे ले धरती हलत हे ना, तो डोलत हे। ए बलदाऊ। काय भैया? अरे मैं तोर भौजी ल भेजत हंव रे। काबर? मोबाइल लगा देते, थोड़ा सूरज मेर बात कर लेतिस। ले भेज दे भैया, लगावत हंव। हाँ। मोर मेर तो हवय नंबर ह। हाँ, हाँ, हाँ। आओ, हाँ। हाँ। ले लगा दे। हाँ। ए वो, ए दे, हाँ, ओ बलदाऊ लगावत हे, ले जात हंव ओकरे में। दे, दे बाबू, लग गे? हाँ भौजी, लग गे हो, कॉल कर दे। हाँ। आई ले दे। हाँ, कइसे दे? एकरे म बने जात हे दई। अई, कइसे एकरो मोबाइल बंद होवत हे? एक दिन अउ हमर घर के ओखर मोबाइल में पैसा रहे त अइसने लगा देइस हो। तहाँ ले नंगत बेले कइसे काय मुन्नी बदनाम होही तेरे लिए, मुन्नी बदनाम होही तेरे। हम डर लगे दई, कइसे कहथे हो कहिके। ईमान डर लगे त हम दे देन दई। चल, सुनत नहीं। ई तो तोर समझ में समझावत समझावत खुद में आधा उम्र हो गया। आय? आज के साल हो गए, अब आज तक तो मोर बात ला नहीं समझे। अरे पैसा डलवाए बर गे तो मोबाइल दुकान का कहिथे कि बाबा ये रिंगटोन ह अच्छा नहीं हे गा, एला चेंज कर देथंव, इसमें एक कर दे। तो वही चेंज करिस, मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए। ठीक है, तो मैं 2 दिन सुने, ये तो पूरा मुन्नी का बदनाम होवथे, बबला बदनाम होवथे, कि ना? बोला तुरंत सुन के कटवा दे मैं। ऐसे बात आए। ये दे, लग गे हो। हेलो। हेलो। सूरज। हाँ माँ, मैं तोर बेटा बोलत, पाँव परत हूँ वो। खुशी रह बेटा, खुशी रह रे। हाँ। काय करत हस बेटा? ए दे सेप्टिक ले हब्बी निकलत हूँ वो। मैं मर जाथंव दाई, रात दिन सेप्टिकेच मा, ओई मा, कभो फोन लगाबे सेप्टिकेच मा। त काबर लगास बता ना वो माँ। सुनत हस बेटा? हाँ। वो सेप्टिक ले जल्दी निकल तो। काबर वो? ये दे, तोर संगवारी मन हा, हाँ, बलावत हे बेटा, तेहा जल्दी गाड़ी चढ़ तो। त काबर बलात मोर संगवारी मन हो? आई, ये दुर्गा समिति में नहीं हस गा? हाँ, हाँ, हाँ। आज रावण ला मारत हे का वो? हाँ, तोर आए बिना नहीं मारन कहाथे। मत मारवाबे माँ, लेकिन मोर तो पढ़ाई चलत हे, एमएलओ में कैसे करों मैं? हाँ? हाँ? एमएलओ में पढ़ाई चलत हे। अई, कैसनो करके आना बेटा। त मैं सर ला कैसे कहूँ? तोर सर ला? हाँ, हाँ। अई, मैं पटाहूँ ओला। कैसे कहे? मैं पटा लूँ ओला। वाह, ओसने माँ, ठीक है, मैं 3 दिन के एप्लीकेशन दे के आत हूँ वो। हाँ, ले जल्दी आ त। हाँ, ले ठीक है माँ। ले जल्दी चढ़। ले रखत हूँ। ए देखा, देख ले, मोर माँ बाबूजी हा गाँव के गौंटिया, बूढ़ा गाँव के, है ना, मोला रायपुर भेज दिस। हमर बेटा के झन एकलौता बेटा काला हे, गंवई में पढ़ाबो इसी के। अभी मोर पढ़ाई एमएलओ में जात हे, रायपुर में पढ़थंव। अउ माँ कहत हे, "बेटा, दशहरा बर रे तोर संगवारी मन बलात हे, नहीं जाहूँ तेनो बात गड़बड़ हे।" काबर? बेटा वही हे जेन माँ बाप के आज्ञा के पालन करे। चल, चलना चाहिए, मोर माँ ह देखत हे मोला, अउ मैं भी जाहूँ। काबर? नहीं जाहूँ त हमर घर माँ ऊपर आंसू वाले, जल्दी कर रो डारथे। चल, चलना चाहिए। अउ धन्य हमर भारत देश, अउ धन्य हमर छत्तीसगढ़ महतारी, जिहाँ बड़े ऋषि मुनि ज्ञानी मन ह ए भारत भुइयां म जन्म ले हे, अइसन भारत भुइयां ला मैं बार बार प्रणाम करत हूँ, बार बार। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ये भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ये भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा। जय भारती, जय भारती, जय भारती। ये धरती है जहाँ ऋषि मुनि जपते प्रभु नाम का माला। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। यहाँ हर एक बालक बाला है और राधा एक ग्वाला। हरे राधा एक ग्वाला। जहाँ सबसे पहले सूरज आकर डाले उस पर डेरा। ये भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा। ये भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा। हमर घर माँ जानत हे सूरज आगे कहिके, अउ दरवाजा ला बंद करके रख दे हे। आवाज ला दे के देखो, ए माँ वो, दरवाजा खोलो वो, मैं सूरज आगे हूँ। ये दाई, मोर सूरज बेटा आगे तइसे लागथे दाई। ए बेटा पानी। माँ, पाँव परत हूँ। खुशी रह बेटा, चला, ए डहरा। दे बेटा, बेग ला। कइसन गरू हे दाई? का के हे वो? कइसन गरू हे? ये देखा। अच्छा हाँ, गरूर एखर सेती हे माँ। हाँ। मैं हा केहेंव सेब ला लेगहूँ त सेब के भाव एकदम रेट जादा हे वो। हाँ, हाँ। अउ तेहा सेब ला खास नहीं, एखर सेती ना तीन दर्जन केला म हवे। तीने दर्जन ला लाहस? हाँ, हाँ। 10 दर्जन नहीं लाते, सबो ल खाए रथे। माँ, पैसा कमी रिहिस ना, वो एखर सेती ना तीने दर्जन ला। ये बता माँ, हाँ। मैं जल्दी घन घर पहुँचूँ कहिके ना। हाँ। तरिया एती लांव ना। अई हाँ, वो तरिया डाले। हाँ, जल्दी घर पहुँचूँ कहिके। अरे तरिया पार में इतना बम माढ़े, इतना बम माढ़े, पता नहीं यहाँ कथों में हवो। हमर गांधी जी के भी सपना रिहिस, हमर भारत देश स्वच्छ भारत होना कहिके, अउ हमर गांव गुढ़ा गांव देखो में हवो, तरिया पार में पूरा पैर रखे बर जगह नहीं है। वो जतका वो बम कहथस नहीं, हाँ, हाँ। ते सब तोर बाबू के। जा। बिहनिया ल जाथे डब्बा धरथे, हाँ। गऊ बहिनी, एक दिन तो मैं देख। मैं कथों गांव के गौंटिया हमन। हाँ। अउ बहिरी के मन कहूँ जातिस पड़ोसी मन ह, ओला मना करवातेस, कोटवार कर मुनियादी देवातेस, काबर दू चार 10 ठन अउ बनवा देतेस हमर डहले सेप्टिक, सरकारी, सबो कोई आतिस जातिस निपटत जातिस। हमर घर दू ठन सेप्टिक हे। हाँ। एक ठन म छेना धरा हे, हाँ। एक ठन म लकड़ी धरा हे। हो गे काम, 12,000 सरकार दिस तेन इसने हो गे। आ सुना था, हाँ। बेटा, हाँ। कइसे तोर सफर ह बने हे? अच्छा, सफर ला कथस वो? हाँ। काला सफर ला कबे माँ, अभी दसरा सीजन चलत हे वो। हाँ। जगह जगह माता देवी दुर्गा ल देखे दर्शन करे बर ना, बस इतना भीड़, इतना भीड़ माँ। अब बस ला भीड़ ला देखे मैं वो। हाँ। मैं सोचों मोर बाबूजी ला जानत होही कहिके, काबर गाँव के गौंटिया कहिके। हाँ। मैं सोचों बाबू के नाम ला लेंव बस में। हाँ। एको झन तो खाली करतिस, एक आध झन तो सीट देतिस मोला वो। कोई देबे नहीं करिस बाबू के नाम में वो। अई, हाँ। तोर बाबू के नाम लेत का? ये दाई, तोर बाबू के नाम काबर लेहस बेटा? ईमान, मोर नाम ला ले रथे। कंचन बाई गौंटनी, अइसे चल। बस माँ, मैं ह केहेंव मोर बाबूजी तो कोई जानत नहीं है, नाम लेवत। अब हो सकत मोर माँ ल जानत होही गौंटनी, मोर माँ ल अइसे के, जइसे मैं तोर नाम लेंव माँ, हाँ। पूरा बस खाली हो गे माँ। दाई, मोला डर्राथे। आय? हाँ, मोला डर्राथे। अब कोन जनी माँ तोला डर्राथे धुन तेने ही। मैं कथों जतना बाबू के नाम में पावर नहीं, उतना मोर माँ के नाम में। हाँ रे, हाँ, हाँ। बाबूजी, पाँव परत हँव। खुश रह, खुश रह। अच्छा प्रचार कर लेथो रे दाई, अपन महतारी बेटा। प्रचार नहीं करों गा, जेन घटिस मोर ऊपर घटना ना, हाँ ते बात ला बतात हँव। ओ ह काबर बस खल खल ले खाली हो गे तोर अम्मा के नाम म? कइसे? हैं? ओला ये अभी सामने वाला चुनाव जो निकलिस ना, ओमा जिला सदस्य बर में खड़ो करा दे रहे। माँ ला। तोला पता है ना? हाँ, हाँ, बता दे, साव। जगह जगह में ओकर फोटो चटकाए, पेड़ झाड़, घर कुरिया सब म। हाँ, हाँ। त ओला देखे आदमी ह। अब मोला चटकनी मोर फोटो तो कोन देखही मोला? अब मोर कोन जानता? हाँ, हाँ। ओकर सेती ना बस ह खाली हो। यो जगह जगह मोर फोटो रहे ना बेटा, हाँ, हाँ। तोर बाबू सन जात रहा। हाँ। त वो लहुट के रेंगइया मन ह घलक देखतिस मोर फोटो ला, फेर तोर बाबू को नहीं देखे, ईमान तोर बाबू नहीं देखे। ए रे, वो बाबू देखही रे, फोटो एखर रहते हैं, त बाबू के फोटो रहतिस, त बाबू देखतिस। माँ, बाबूजी, मैं कथों गा, जइसे नहीं तइसे मैं आ रहे हँव ना, नहाए खाए घलक नहीं हँव, अब भूख भी लगत माँ। ये दे बेटा, गोठिया, गोठिया नंगत बेर हो गे। हो गे, हाँ। तैं ह नंगत दे दे, गर्मी आ गे हे बेटा। हाँ। जाओ दे हमारे दे घर में बोर हवे ना, हाँ। ओही टंकी में पानी भर दे, हाँ, सुग्घर दे नहा खोर के आ, मैं ह दे खाना ल बना। हाँ, ले, ठीक है, हाँ। ए, सूरज। कइसे बाबू? कहाँ जात हस बेटा? नहाए नहीं हँव गा, माँ कथे जा टंकी में नहा के आ जा बेटा, तहन खाना खाबो कहिके, त मैं टंकी में नहाए जात रहेंव। कभी भी तैं रे, अच्छा फुर्ती से नहीं रह सके। कइसे गा? आय? अइसे चंचल हस, हाँ। फेर नहाए बर नहीं हस, ठंडा हस। कइसे? कभी भी देख बिना जा दे रे, जा ना रे, जो जी आवत रहिथे। हाँ। तब तक जात हस, अउ घर के कहाँ जाथे तोला भेजे हे? टंकी में। घर वाले? हाँ, हाँ। अउ आमा के पत्ता मन सबो वही में परे हे। अरे, देखे तो बाबू, गिर गे। गंदा हे पानी। हाँ। तो वो नवा ट्यूबवेल खोदवाए हन फुलवारी में अपन। हाँ, वहाँ जा। हाँ। दू चार ठन फल फूल हे। हाँ। देख लेबे खेत खार ला अपन, वो में के हमर अरे वाह। चिन्ह लेबे। ठीक हे बाबूजी, बने कथस। जब तक खेत खार ला नहीं चिन्हूँ, कइसे जानहूँ मैं हमर खेत बारी हे कहिके? हाँ, धान सीताफल घलक फरे गा? हाँ, फरे छे गा। त ठीक हे बाबूजी, मैं जात हूँ, लेकिन माँ ल मत बताबे, काबर? हाँ। माँ कहूँ जानकारी होही ना, त मोला जान नहीं दिही। हाँ, ले, कोई बात नहीं बेटा, ले जा। हाँ, मैं नहीं बताऊँ। हाँ। चलो, कइसे नहीं आथे दई, नहा खोर के दई, घरेच वाले तो भेजे हँव, जात देखा। अई, सूरज, कहाँ जात हस बेटा तैं? टंकी में गे रहेंव ना, टंकी में पूरा पत्ता उत्ता गिर गे। त मैं का कथों, बाबूजी किहिस घलक बेटा जाओ वो बारी में। हाँ। उहाँ नवा बोर खदान के नहा खोर के आ जाबे कहिके, अउ वइसे कहत रहिस बाबू घलक वो। काय कहत रहिस? जब तक खेत खार ला नहीं चिन्हबे, तभो कइसे जानबे बेटा, ए दे हमर खेत, ए दे मखार कहिके। तोर बाबू कहत रहिस? हाँ, हाँ। तोर बाबू कहीं हो जाही का रे? आय? कहीं हो जाही का, कइसे खेत खार ला चिन्हवाथे? का हो जाही वो? रेंग दिही कथस ते ह। ता? अब रेंगाबे त रेंग घलो दुहूं रे, का हे? हैं? तोर दाई ह कहूँ रेंगाए बर होही त रेंगा दिही, चल दुहूं। हाँ। बाकी हे अमर खा का हे, हमन ह नमक खाए हन। ओइसे नहीं कहे माँ, देख, सही बात, आज बात हे वो काबर? हाँ। जब तक मैं खेत खार ला नहीं जानहूँ, नहीं चिन्हे रहूँ, रायपुर में रहूँ, त कहाँ जानहूँ हमर खेत खार के की? सही बात हे बेटा। हाँ। अउ कहाथे तेन हा, अउ काबर तैं ह नानपन के एदे गाँव नइ हस? नहीं, हाँ, हाँ। कहाँ, अउ रईपुर म पढ़वात हन, तब के उहाँ भेज दे हन। हाँ। त कतका हमर बर एदे, ये गाँव मन ला जानथस तो? हाँ। इतना जलथे बेटा हमर मन बर रे। काबर नहीं जलत हे? हमर घर में हार्वेस्टर हे, ट्रैक्टर हे, सबो चीज हे त। गौंटिया घर देख तो, ओ लइका ल इहाँ पढ़वात हे कहिके। हाँ, हाँ। अउ तोला देखे नहीं बेटा, हाँ। अउ तैं जाहूँ कहिथस। देख बेटा, जाए बर जाबे, हाँ। अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे, कखरो संग झन गोठियाबे बेटा। मैं काबर गोठियाहूँ माँ, जेन गोठियाही तेकर संग गोठिया लूँ, नहीं गोठियाही तेकर संग काबर गोठियाहूँ? भाई, सुग्घर जा बेटा। हाँ माँ, ले ठीक। ये दे जाते। चल गा, देख ले, हमर घर के बात यही, तीन परिवार होथन, दाई ददा एक झन बेटा, मोर माँ के बेटा अपन रद्दा जाबे, अपन रद्दा आबे कहिके चल चलना चाहिए। काबर बेटा वही हरे जेन माँ बाप के आज्ञा का पालन करे। बेटा ला बाइक मत दे, संस्कार दे, अउ बेटी ला पढ़ाई दे। काबर वो ह दो कुल ला तारथे, एक मायके कुल ला अउ दूसरा ससुराल कुल ला। चल चलना चाहिए मोर बाबू के कि माँ के अपन रद्दा जाबे अउ अपन रद्दा आबे के। हो, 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 हो। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। आग लगी है, प्यास बुझी है, आग लगी है, प्यास बुझी है, बरसा है पानी, शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। चल रे, घर में रहि रहि अब्बड़ असकट लगत हे। आज हमर गांव में मस्त सुंदर मड़ई होइस हे, त सब एक से एक खऊ खजानी खाइस हे। अब मैं कहाँ गरीबिन, मोर कर एक पैसा खऊ खाए बर पैसा नहीं हे। त चल, बिही बगीचा जांव बिही खाए बर। दू झन मोर सहेली हावे, बिचारी मन कोनो डहर जाथे आथे, त मोर संग में लेगथे, त महूं आज संग में लेग जाथंव। ए मधुमाही वो! इस दिल में अरमान जगी है, साहिल पर तूफान उठी है। इस दिल में अरमान जगी है, साहिल पर तूफान उठी है, साहिल पर तू डूब न जाना, साहिल पर तू डूब न जाना, हम दिल जानी। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। काबर दई? काबर? हाँ? घूमे ले जाही कहिके ओ। अइया तो कतका कतका हे भराइस ओ, दसहरा निकले के घूमे ला। बने कर बहिनी, तोर कर पइसा त देख सेक लेके खा हस। हाँ। अउ ते तो जानत हस ना, मोर कर कहाँ पइसा रही, मोर कोन देवइया हवय? खान बहिनी हम बिक्कट खाए हन ओ, आनी बानी के। त हमरो बनी रखतेस ओ। नन्हा के रे भुला गे। त चल ना त घूमे ल जाबो। कहाँ दई? कहाँ? हाँ? बिही बगीचा बिही खाबो। हम नहीं जान बहिनी, हम खऊ खजाना खा के पेट ला भर लेना, हम बिही नहीं खाना, बस छिछा छिछा लगथे, पचर्रा। जटिल पूछ। तेहा कहाँ गे रेहेस माही? मैं? हाँ? मैं कहूँ नहीं गे रहेंव, दसहरा घूम के आए हूँ। त काय काय खाए हस आज दसहरा में ओ? मैं हूँ? हाँ? मैं जलेबी खाए हूँ, पेड़ा खाए हूँ, डेलवा झोरेंव बहिनी अब्बड़। अउ गुपचुप नहीं खाए हस ओ? ओला ओ, अइसे हो सकथे, ओला नहीं खाहूँ? चल ना घूमे ल जाबो। कहाँ दई? कहाँ? हाँ? बिही खाए, बिही बगीचा ओ। बिही बगीचा ओ? हाँ? मधु दीदी पूछे हस? त तेहा जाबे धुन नइ जास तेला बता। मैं तो चल दूँ। जाबे ना? हाँ। ए दई, अइसने संगवारी होना चाहिए दई। मधु? का दस मा? चल ना तहूँ हा घूमे ल ओ। मैं तो संग जाए बर जातेंव बहिनी, लेकिन एक ठन प्रॉब्लम हे ओ। का प्रॉब्लम आगे तोला ओ? अई तोर संग मा रेंगथंव त हम कतका दे मन मोला ताना मारथे। काबर मन हो कहिथे तोला तो? ए झन जा कर मधु, दसमा संग, ओखर दाई नइ हे, ददा नइ हे, टुरी अकेला बिगड़ जही बहिनी, तोर संग नइ जांव मैं। देख बहिनी, तोला नइ जाना रह, झन जा कर, फिर अइसन दाई ददा ला मत दे कर। तैं तो जानत हस ना नइ हे तेला, फिर अइसन ताना मत दे कर मोला। अई त मैं तो ताना नइ देवत हंव, ए दे मन कहिथे नहीं त कहि दे। नइ जास त झन जा, हमन चल देबो। चल रे फुलही, ए कमरी सीने टुरी एकदम सरही हे। ले चल रे जहाँ। त उही ल पहिली नइ कहिते जइसने। अउ चल तो गुइया रे। आमा बगीचा, झुलिया झुला रे, झुलिया झुला रे। ये चल तो गुइया रे, आमा बगीचा, झुलिया झुला रे, झुलिया झुला रे। ये चल तो गुइया रे, आमा बगीचा, झुलिया झुला रे, झुलिया झुला रे। ये आज के दसरहा में एक से एक आइटम आहे हो। अब्बड़ हंसथो। खाए पिए के आइटम केहेंव रे बाबू। जलेबी, खोआ, बाबा जी के। हाँ। सुनो, सुनो, एक सादर निवेदन है। सम्मानित समिति वाले भैया से सादर निवेदन चाहूँगा, चाय और गर्म पानी का तत्काल भैया मंच तक पहुँचाने की कृपा करेंगे, क्योंकि चाय ही हमर मन के जीवन है रात के। तो मैं निवेदन चाहूँगा समिति वाले भैया मन से, लइका लइका मन सेवा जतन करत हे, गऊ जाके देखबे त नान नान लइका मन। तो चाहूँ सब चाय और गर्म पानी की निवेदन चाहूँ, मंच तक पहुँचाने की कृपा करेंगे। सुनो, सुनो, सुनो। होवइया लइका से 5 साल के लइका मन ला मोतियाबिंद के इलाज कराना हे हो। अउ 40 साल से 60 साल के सियान मन ला कॉलेज अउ आंगनबाड़ी में पोलियो के दवा पियाना हे हो। वे, हे बेवकूफ कोतवाल। कोन बे? वाह। कोतवाल ला बेवकूफ कबे रे? ओइसने उल्टा सीधा हांका पारथे रे। कोन पारथे? तैं ह पारथस भैया। साउंड वाले भैया, थोड़ा सा अगर आवाज ला कम कर दो। 0 से लेकर 5 साल के लइका मन ला मोतियाबिंद के ऑपरेशन करवाना हे। कोन चुतिया कथे? अउ 40 साल से लेकर 60 साल, 80 साल तक के सियान ला मोतियाबिंद, पोलियो, पोलियो ड्रॉप पिलाना हे कथस रे। आय बाय हो गया। आज दसहरा में ज्यादा का खा पी ले हस का कोटवार? नहीं गा। रावण बने रहे तेन का कथे? का कथे? वो लीला वाले हे गा। हाँ, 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 हाँ। तहूँ कलाकार हस का यार, चड्डा भला पहिन के घुमात रहा दसरहा में। हाँ। वो कोंटा में एक वो जमावत रहे। रावण ह कथे अभी राम संग लड़ाई खेलना हे, जादा कन पीहूँ त आंय बांय हो जाही, तहूँ मारबे का? अइसे किहिस रे भैया बलदऊ। अच्छा। ये नशा अभी नइ फाटे हे रे। ए भाई, गलती हो गे, हो गे भाई, जा सुधार लेथों, है नहीं? हाँ। सुना, नहीं सुने, सुने हो ते मन हा, आवाज कम करके भैया, है ना? सुने हो ते मन भुला जाहू हो, अउ नहीं सुने हो ते मन कान दे के सुनो हो। होवइया लइका से 5 साल के लइका मन ला पोलियो के दवा पियाना हे हो। अउ 40 साल से 60 साल के सियान मन बर मोतियाबिंद के इलाज कराए बर फ्री म गाड़ी आही। अब फ्री म गाड़ी आही कहिथे बने हे, ते मन कोचकाय ल मत जाहू। जेखर बिगड़े हे तिहीच मन जाहू। फ्री म गाड़ी आही तेमे चढ़ के जाना हे हो। कोतवाली बूता करई हर्राय बूता ए। काबर? कहूँ सियान मन केहे, दिन मन ला डर्राथे अउ रात कन ल घर में रहि जथे। काबर डर्राथे जानथे? का कथे? ओए। काबर डर्राथे गा? कवर्धा क्षेत्र में लइका पकड़इया चोर उतरे हे कथे भैया। अच्छा। एकरे सेती दिन मन ला डर्राथे। चलो कोतवाली ला आरो देना चाही। ए कोतवाली, ओ! ए कोतवाली, ओ! साउंड वाले भैया, आवाज ला कम कर, एखर आवाज ला कम कर। का के फोन नहीं सब काम। हेलो, अउ कम कर। हेलो। 15 दिन में आवत हे थाना ले पुलिस, सुन ले बेईमान। तुमन हंसथा बहिनी, बने बने गोसइया पाहत एकर सेती। मोला तेकर बोली छ बान मारे कस लागथे बेईमान हो। ऐ बान मारे, बान मारे, बान मारे। तोरी गोरी पूरी बोली मोला बान मारे। तोरी गोरी पूरी बोली मोला बान मारे। बान मारे, बान मारे, बान मारे वो। तोरी गोरी पूरी बोली मोला बान मारे। तोरी गोरी पूरी बोली मोला बान मारे। ए, काय हो? कहाँ गे रहेस? कहाँ गे रहे? कचरा फेंके ला गे रहे हो। ये माइक वाले इसका भी आवाज हम लोग में समझा। आने वाले भैया, आप जहाँ पर भी हो, कृपा कर यहाँ पहुँचने के, अपने साउंड के पास पहुँचने की कृपा करेंगे। कहाँ गे रहेस वो? कचरा फेंके ला गे रहे हो। कचरा फेंके ला गे रहे? हाँ। हमार घुरवा में कचरा नहीं है, दूसरा घुरवा में कचरा फेंके। आई। सड़क तीर के घुरवा कोनो पगुरा ली के गे रहे कोतवाल। हाँ। हाँ। एक काम कर। काय? जल्दी बना खाना। हाँ। अउ जाना है थाना। या, 15 दिन में आवत बहिनी थाना ले ईमान। कतका बने हस कोतवालिन के नहीं पूछत। सुनत हस? ओए। जाबे जा थाना, हाँ। नहीं है तोर बर खाना। नहीं है खाना केथस रे? 7-7 किलो लइका पीछे चाउर देवत हे सरकार, तेन कहाँ हे? 7-7 किलो चाउर तोर बर पुरते रही हो। रात दिन अवैया जवैया घर बहिनी, लइका मन अभी रंधैया मन हड़ताल में रहिस हवय। लइका मन ह रोज घर में आके खाय। मोर बांटत होही। तो कहाँ बांचेच रही हो? अरे, एक आध कन तो दे दे वो। हाँ, एक पैरी चाउर हमार हे कोतवाल, तो कैसे चाउरे भला चाब डरबे? खेत में बना। या, दुनिया भर ला गैस मिल गे बहिनी, हमला सरकारी आदमी के गैसो हा नहीं मिले। वो गैस नहीं है तो सेप्टिक गैस में बना। हाँ, तो लाज नहीं लग, कोन खाही सेप्टिक गैस में हो? रात दिन भरत हन तेन का खा काम आही हो। तोरे बर ताय। एक काम कर। काय? ते टप ले जा। कहाँ? हवो, ए दे। हाँ, डोंगरी डहा। हाँ, हाँ। कोनो रूख ह जोर गे होही, तेला टप ले धर के आबे, मोर बर टप ले खाना बनाबे। हाँ, तो ते घरेच में रहिबे। ए, घरेच में रहिहूँ, अउ कहाँ चल दिहूँ? घर में रहिबे। हाँ। मैं हा ये दे तरिया खाल्हे ले लकड़ी छेना बीन के लावत हँव। अच्छा। अउ सब बुता ल तैं करके रखबे। का का बुता ला? बाहर बटोर के। अच्छा। मांज धो के। अउ आगी अंधना करके छोटे टूरा ल पिया के रखबे। काहे वो? चाबी पूछथस? हाँ, हाँ। अलमारी के ऊपर में माढ़े हे। ए कोतवाली। काहे? ओला नहीं पूछो वो। हाँ, अतेक बेले तरिया खाल्हे चल देते भाई। ए मेरा तो। काय हो? मैं काला पूछत जानथस? काला? लिपाई बहराई कर डरहूँ। हाँ। लिपाई धोवाई कर डरहूँ। हाँ। छोटे टूरा पिया के मोर करन सामान नहीं है। हाँ। सुनत हस? हाँ। वइसे नहीं कहत हँव कोतवाल। कैसे? अलमारी में दूध ह माढ़े। हाँ, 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 हाँ। निप्पल में भर के पिया बर नहीं आही वो? ओला के, हाँ? पूरा जनम धरे हे, तब ले ओला चुचराते तो हो। ये दे बात हे दाई। एक काम कर, टप ले जा, टप ले आ। जल्दी जावत हँव। ऐ बनवारी के रहइया धनी ला। बनवारी के रहइया धनी ला पानी, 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 बनवारी। ये बतावा काला हो, बनवारी के रहइया धनी ला पानी, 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 बनवारी। बनवारी के रहइया धनी ला पानी, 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 बनवारी। ए मधु, का दस कस आते नहीं आओ, का दस कक्का पक्का पक्का भी फरे तेला। हाँ दादा, यहाँ जवान जवान टूरी मन तिरवल मंझली मन नग जात कहाँ बाबा? ये टूरी ला देख दस मतलब, दाई नहीं, ददा नहीं, अपन जात जात बहिनी, अउ खाले पारा टूरी मन ला बिल्होर के लेगत हे। ये टूरी मन कहाँ आथे, तेला डहर देखा मैं। देख ले, देख ले, तभे हमर बाबूजी अउ माँ किहिस, बेटा सूरज, तेहा बारी में जा रे काबर, कई झन बिही चोरइया, कई झन सीताफल चोरइया आथे, तेहा बारी में जा किहिस। अउ वाजिब में संगवारी में बारी मा हों ना, त देखत हँव, एक झन ला कोन कहे, तीन तीन झन टूरी मन मोर बारी मा हे। अगर एक टूरी मन ला मैं ह बारी में नहीं पकड़हूँ नहीं, त महूँ गौंटिया के टूरा नहीं। हम तो तीनों झन कहत रहे रे बहिनी, ये गौंटिया टूरा भड़ुआ कहाँ आए बर आता कि झापाए बर वो। आगी लग जाए छेना लकड़ी, हाँ। बइठ के देखव का करथे टूरा मन तेला। सुनत हस मधु, मैं सुग्घर बिही ला गिरा दे हँव, तुमन दोनों बहिनी झोंकहू, अउ अक्को ठोक ला बिही मत गिराहू। अये, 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 अये। छोड़, धार, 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 धार। रोगहा डरे रे, तोर आँखी का नहीं दिखत हे? का होगे किथस मोर हाथ ला धर। तोर हाथ ला नहीं धरँव, मोर बिही ला धरँव। मोर बिही ला धरँव कथस, तोर ददा के बिही रे। हाँ, तोरे ददा के तारे नकटी। जतका तोर नजर मोर गांव के बिही बगीचा दिखत हे ना, हाँ? जतका तोर नजर जात हे टूरी, ओतका ना मोर ददा के बारी हो। सुनत हस रे? हाँ। ए तोर ददा के नोहे ना, मोर ददा के नोहे। आखिरी को? ए तो धरती ले उगे हे तेन। हाँ, ये दे में, जमे बहिनी ले बताओ, आय। यहू ल बोबे त लइका बरोबर सेवा जतन करबे त फरथे फूलथे नहीं वो। उही ल कथों, भगवान कसम, तेंह कहूँ ना, प्यार से कहूँ मांगतिस तेंह बिही ला, एक ठन ला कोन कहे वो, मैं झोला भर तोड़ के तोला देतेंव वो। ते प्यार से मांगबे कथस? आजकल प्यार से मांगे में का चीज ह मिलथे रे? बड़े बड़े चीज मिल जाथे ना गो। आय? का चीज ह नहीं मिले प्यार से मांगबे त? दू ठन के दवइया चार ठन दी, नकटी ल तो मांगे नइ आवय। देख ले, मोला लगथे ते रोज रोज आथस टुरी, अउ दू झन टुरी मन कहाँ हे? ते एक दिन ला कोन कहे रे, मोला 10 दिन होगे आत। कहत हँव बहिनी, काली जुआर आए रहेंव त मार लट लट ले फरे रहिस। अउ आज बर आएंव त सब्बो खरेरा पर गे। सबके पइधे रोगही रोगहा मन ते। सुनत हस रे? हाँ। फालतू के सनेक से बात मत कर, चुपचाप मोला घर जान। ए वो, ए, ओए, दूसर के बारी म ते चोरा ला हस टुरी। हाँ? अउ एको कन तोला डर नइ हे वो? का चीज के डर रही मोला रे? हाँ, काबर डर रही हे हो? दू झन टुरी हा डर के मारे चल दी। नकटी खाए डर रही। ते घर मत जा, दो चार झन मोर गांव के सियान मन ला बलात हों, जब तक मैं तोर न्याय ला नइ करहूं टुरी, मोर बारी म ते चोरा ला हस, तोर न्याय निर्णय नइ करहूं नहीं, तब तक मैं तोला जान नइ देंव वो। तैं मोर निर्णय करहूं कथस? हाँ। ए लड़की जान के तैं का निर्णय करबे रे? काबर? सुनत हस? हाँ। अभी पुलिस वाले कर फोन लगाहूं, अउ तुरंत आही, दोनों हाथ में हथकड़ी लगाही अउ ले चल। हाँ, ये पुलिस वाले पटाए होही नकटी हा। हे टुरी गो, ओतकेच पन हे गा, मैं बताहूँ जानहूँ काला, जब मैं मोर गाँव में गुढ़ा में मैं पढ़त रहेंव, अउ ये टुरी मोर संग में पढ़े, चिन्हत मोला नइ हे। काबर पढ़ाई करके मेंहर रायपुर चल देंव। जब पढ़ाई करत रहेंव तब ले ना मोर नजर टुरी डहर जादा रहे, पढ़ाई में पता नहीं। अउ ओ समय ले ना मैं टुरी ला प्रेम करथों, लेकिन जइसे मैं प्रेम के इजहार एला करहूँ केहेंव ना, तइसन में मोर दाई ददा मोला रायपुर भेज दिस। त अभी तक तो मोर प्रेम के इजहार मैं करे नइ हों। आज मौका हे टुरी ल बताए के मोर प्रेम के बारे में। ए वो ए। काय रे, काय? जब ले तोला मैं बिही बगीचा म देखे हंव, कसम से बतात हंव, भगवान तोला इतना खूबसूरत बनाए हे, इतना खूबसूरत बनाए हे, तोर जइसे ना, तोर जइसे लड़की हमर गांव भर में कोई हे नइ हे वो। हाँ वो, ये गांव कोनो नइ हे टुरी असन सुंदर वा। वाही नइ हे दांत हंसार के बहिनी, रोगहा टुरा कभू टुरी नइ देखे तइसे लागथे। सुनत हस? हाँ। मोर कस कोनो नइ बना त तोला आँखी कान काबर फूटत हे? अरे, तैं मोर आँखी ला कथस, ओ जतेक झन मोर संगवारी बइठे हे ना, हाँ। तेकरो नजर सिर्फ तोरे डहर जात हे टुरी। काबर? काबर कथंव? हाँ। हे, हे, हे। ला, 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 ला। हो, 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 हो। ला, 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 ला। तोरी परी ये दौना माया लागे ना। तोरी परी ये मैना माया लागे ना। मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, तहूँ दिल मोला दे देना। तोर परी ये दौना माया लागे, तोर परी ये मैना माया लागे ना, तोर परी ये दौना माया लागे ना, तोर परी ये दौना माया लागे ना। मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, तहूँ दिल मोला दे देना। तोर परी ये दौना माया लागे ना, माया लागे। तोर परी ये दौना माया लागे ना, तोर परी ये मैना माया लागे ना। मिलबे मोला अकेला मा, मन के बात बताहूँ वो, रंग जा पीत के रंग माया बस, रानी तोला बनाहूँ। मिलबे मोला अकेला मा, मन के बात बताहूँ वो, रंग जा पीत के रंग माया बस, रानी तोला बनाहूँ। बइहा के झूला मा झुलातेंव, बइहा के झूला मा झुलातेंव, हृदय के कल्पना है ना। तोर परी ए गौना, मया लागे ना। परी ए मैना, मया लागे ना। परी ए गौना, मया लागे ना। परी ए मैना, मया लागे ना। मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, तहूँ दिल मोला दे दे ना। परी ए गौना, मया लागे ना। परी ए मैना, मया लागे ना। परी ए गौना, मया लागे ना। परी ए मैना, मया लागे ना। कते बेले बिही पेड़ में झूलही रोगही रोगहा मन, एकाध ठन डारा टूट जातिस त लटकाय परे रहितिस गऊ। ए वो ए। का रे? अतका बेर के मैं मन के बात ल बतात हँव, कुछ गोठियात हँव, मोर आवाज ल तैं नइ परखेस। काला? ये बता, ये गांव में जब तैं पढ़त रहिस बूढ़ा गांव में, त तोर संगवारी कोन कोन रहिस बताबे? मोर संगी साथी सन तोला का करना हे? नहीं, बता तो सही। जानबे जी। हाँ। एक झन मधु रहिसे। हाँ। अउ एक झन माही रहिसे। हाँ। अउ एक झन बहुत अच्छा दोस्त भी रहिसे। त कोन हे वो दोस्त के नाम ला बताबे? ओकर तो नाम सूरज रहिस रे, सूरज। ये देख, ये टूरी ह सूरज ला जान डरिस। अउ अतका बेर के गोठियात हँव, बतात हँव, त जानतिस नहीं का? ये बता, अगर वो सूरज ह कहूँ तोर आगू में आ जाही, त का ओला चिन्ह डारबे तैं हा वो? काबर नइ चिन्हों रे? नानपन के एकर संग पढ़े लिखे हों त। अइसे ना, त अतका बेर के गोठियात के नइ जानेस वो? काला? अरे सूरज तो मैं हरों वो, ले चिन्ह ले। हाँ, हम आने दिन देखत हन बहिनी, सूर्य कति ले उथे कि वो। ये टूरा भड़वा का हम आज नइ जाने सूरज नहीं कि गऊ। तैं सूरज हो कथस? हाँ। मैं बिल्कुल यकीन नइ करों। काबर? काबर? तैं जब तक मोर कसम नइ खा के कहिबे, जब तक यकीन नइ करों। ए टूरी के बस इही आदत, भगवान कसम। कहीं चीज ला गोठियाबे बताबे, जब तक कहूँ किरिया ला नइ खाबे, ते टूरी यकीन नइ करे। ए वो का करे तेरे रोगहा, का करबे? मैं तोर कसम खा के कहत हँव वो, सूरज मैं ही हरों। हाय सूरज। हाय। अब चिन्हे सब? चिन्ह रहेंव जी। अरे 10 मत। ओ कदिली कहाँ रहिस ते? जब पढ़ाई करके इहाँ ल गेंव ना, त मोर माँ अउ बाबूजी मोला रायपुर भेज दिस। अभी मोर पढ़ाई ना एमए में जात हे। अइसे? हाँ। ए दसमत, अरे एक ठो मन में बात ला बहुत दिन के मैं जब ले पढ़ाई करत रहेंव ना, तब से बात ला तोला कहूँ कि मैं दसमत, मोला समय से नइ मिलिस वो। आज मौका हे, तेला कुछ बात बताहूँ तोला कहूँ, त तैं मोला गाली गलौज थोड़ी देबे। देख सूरज, अगर अच्छा बात होही त तैं 10 ठक बोल, अगर गलत शब्द होही त तैं एक भी मत बोल। का मैं तोर से गलत शब्द कुछ गलत बोल सकत हूँ दसमत? गलत कभी नइ बोले हूँ। आज ला कोन कहे दसमत, जब से पढ़ाई मैं करत रहेंव, पढ़ाई लिखाई मोर कम रहय, सिर्फ ध्यान ना, मन ह सिर्फ तोरे डहर जाय का। हाँ, त काकर डहर रही? एती त मैं होगे, नहीं वो। काबर जानथस? काबर? मैं तोर से दसमत अब्बड़ प्रेम, बहुत मया करथंव मैं तोला वो। देख सूरज, अभी कह देस ते कह देस, अइसन शब्द अब दोबारा मत करबे। काबर? काबर? हाँ? देख, तू जानत हस ना, पहले मोर माँ बाप रहिस हे, ओकर वजह से सब झन हंस मत के गोठियात रहिन। अब ए दुनिया में मोर कोनो नहीं, एकर वजह से मैं काकरो संग बोलना पसंद नइ करंव। देख दसमत। कोनो नइ हे, तभो तोर घमंड हक नइ दे रे नकटी। देख दसमत, अरे दिल हे ना, सिर्फ हर किसी के ऊपर दिल नइ आय दसमत। मैं अइसे सिर्फ तोरे ऊपर मोर दिल आहे दसमत। अउ भगवान के सच्ची बतात मैं तोर से अब्बड़ प्रेम करथंव। अगर तैं मोर मया ला स्वीकार नइ करबे ना, अगर प्रेम मोर से तैं नइ करबे, ए बिही बगीचा दिखत हे ना, मैं जाके फांसी लगा के मर जाहूँ। या, मर जा रे रोगहा, मर का जाबे ना वो? तोर दाई ददा म जाबे रे भड़ुआ। प्रभु। ओ, हट, पंचूहा चाल हमर बर लावत हस। आगी लगा दई, नहीं पियन गा। पियन कोई नहीं, पीबे नहीं करो। सुना। पिया गो, हमर घर कोतवाल दूसर के चाय झन पीबे के वो। मान बहिनी, एक तरह सने मार डरही मोला। Hello, hello, hello. तोर पाँव हाथ जोड़त हूँ दादा, कोनो बता दी, मोर घर निकाला हो जाई भाई, तीन तीन झन लइका पोसबे। ले तो। ते मोर पी ले, ओ मौसी, ये ले। ये लो, पी ले। ये ले। अई त हमर कोतवाल एक तरह हे बहिनी, कोनो डौका लोग देथे नहीं त ओला जनमरी आ जाथे। सुनत हस? हाँ। ते मोर करन जान दूहूँ कथस जी। त मोर प्रेम ला स्वीकार नहीं करबो, त मैं फांसी लगा के मर जाहूँ। ते मया करे ला कथस? हाँ। ए मया कोई नानमुन के खेल नो हे सूरज। कइसे? जइसे कोई नान नान लइका मन ना। हाँ। धुर्रा माटी ला सकेल के घर बुंदिया बनाथे। हाँ। अउ बिझार दे के वइसन नो हे जी। एक ठक वादा करबे। का? का ते मोर संग सात जनम तक साथ निभा सकथस? तो दसमत, ते हा सात जनम ला कथस? अरे सात जनम तो अइसे निकल जाही, सोमवार, मंगल, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, 7 दिन अइसने निकल जाही। दसमत, अरे सात जनम ला कोन कहे वो? मैं तो तोर संग ना जन्मों जनम तक साथ निभाहूँ। पक्का? पक्का। वादा? वादा। I love you Suraj. I love you too Dasmat. अब तक नहीं कहे बहिनी I love you, कोतवाला हो गऊ। का कथों दसमत, सुनथस? हाँ। अरे मैं मोर प्रेम ला तो स्वीकार कर गे ना, त मोर दिल के बात रख दे दसमत। का कथों, सुनथस? बता। जीने की तमन्ना हो, तुम्हें मेरी जरूरत हो, मेरे ख्याल से तुम बड़ी खूबसूरत हो, मेरे ख्याल से तुम बड़ी खूबसूरत हो। मिलने की तमन्ना हो, तुम्हें मेरी जरूरत हो, जीने की तमन्ना हो, तुम्हें मेरी जरूरत हो, मेरे ख्याल की बड़ी खूबसूरत हो, मेरे ख्याल की तुम बड़ी खूबसूरत हो। चाहूंगा मैं शाम सवेरे, तुम मेरी जरूरत हो। चाहूंगा मैं सांझ सवेरे, तुम मेरी जरूरत हो। मेरी जान हो तुम, जान हो तुम, ईमान हो तुम, मेरी जरूरत हो। मेरी ख्याल से तुम बड़ी खूबसूरत हो, मेरे ख्याल से तुम बड़ी खूबसूरत हो। जीने की तमन्ना हो, तुम्हें मेरे जरूरत हो, जीने की तमन्ना हो, तुम्हें मेरे जरूरत हो, मेरे ख्याल से तुम बड़ी खूबसूरत हो, मेरे ख्याल से तुम बड़ी खूबसूरत हो। सुनत हव जी? हाँ। मोला बहुत समय हो गे हे, मोला घर जान देबे का? घर? हाँ। घर जाए बर जाबे दसमत, अगर तोला कल मैं हा मिले बर बलाहूँ, त कोन जगह मिले बर आबे? कोन जगह? हाँ। ओ तरिया पार में। तरिया पार में के बजे आबे? 10 बजे। के बजे किथे वो? 10 बजे? मैं 7 बजे आ बैठूँ बहिनी। ठीक है दसमत, टाटा। आलू आलू खाते हैं, कभी गोभी भी खाया करो। आलू आलू खाते हैं, कभी गोभी भी खाया करो। कोतवाल कोतवालिन से मिलना है तो रक्से पर। इश्क की बाजार में फैशन क्यों नहीं है? इश्क की बाजार में फैशन क्यों नहीं है? और ये प्यार करने वाले के लाइसेंस क्यों नहीं है? आगेस वो? ओहो, उतार, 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 उतार। कोतवाली। काय हो? आजकल के गाय गरुआ मन गोबर दे छोड़ दिस का वो? तोला गोबर सूझे कोतवाल। हाँ। मैं कतका नवा जनम धर के राम राम में घर पहुंचे, तेला मही जानिहौं। आय? कैसे हो गे? एक ठन कलोर बछिया हे, अउ एक ठन टेपरा मुंह के बछवा, अइसन मरत ले कुदाए मोला, माड़ी कोनी फूट गे। मैं कहीं हो जातेंव त कैसे करतेस ले बता। तो मर जातेस ना कोतवालिन। हाँ? तो मैं कोतवाल लुलु लुलु हो जातेंव। या, काय लुलु लुलु होतिस वो? दू चार महीना होतिस तन कोनो में बना के लातिस ना बहिनी। ए कोतवालिन। काय? तोर जैसे खोपा वाले डौकी गांव खोजहूं त नहीं मिले। तो लाज नहीं लगा। ये खोपा ह तोर घर ला फुरत हो। ऐसे? ता? ए कोतवालिन। काय? मोर बर ते हा भात रांधतेस का वो? त तोला चेता के रेहेंव, हाँ, आगी अन्न करके रखबे कहिके, त ते नहीं करे, चोत्था कर लेवा। ए कोतवालिन। काय? आगी ल बारे ल आथे। हाँ। चाउर ला अंधा म डाले ल आथे, एके ठन बूता भर नहीं आय। का बूता हो? कतका पानी उतारथे। वाह। हाँ। एक कन फट ले मोर बर खाना लान। बइठ तो। काय बता तो। तोला कहीं सुरता नहीं आवे वो? का सुरता आही वो? मैं रावण बिचारा के सुरता करथंव वो। आई। 2-3 साल ले कोरोना म नहीं मरे रे रावण। हम गांव भर, हमर गाड़ी आइस दाई, हम सहिच में अब्बड़ अंधोरोन म फंस गे रहन। इही डाहन ले गाड़ी आइस, गांव भर के चार कहीं नहीं 50 झन सियान सेकलाय रिहिस भई तुंहर रावण भाठा में। हम कहत हन आज कहीं हो गे का दादा। हम देखेन रावण फर्राक सुते। ओला कुकुर मन मत चाटे कहिके सबो कोई खतरा हे। ए कोतवालिन। काय वो? का कहत रहे? तोर बर अब्बड़ मया लागथे वो। कैसे वो? मोर बर नहीं लगे वो। वाह। ईमान से काबर लगथे, काखर लगथे जानथस? काखर बर? ये लंबा लंबा मेछा के वो। हाँ। कैसे? हे। हे, हे। बजाओ। ला, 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 ला। ला, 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 ला। ला, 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 ला। तोरे बर ये दौरा मया लागे ना। तोरे बर ये मैना मया लागे ना। मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, दिल तोला दे देतेंव। तोरे बर ये दौरा मया लागे ना, तोरे बर ये मैना, तोरे बर ये दौरा मया लागे ना, तोरे बर ये मैना मया लागे ना। मैं तो दिल तोला दे देतेंव, मैं तो दिल तोला दे देतेंव, तो दिल तोला दे देतेंव। तोरे बर ये दौरा मया लागे ना, तोरे बर ये मैना मया लागे ना, तोरे बर ये दौरा मया लागे ना, तोरे बर ये मैना मया लागे ना। तो लाज नहीं लागत? लइका मन स्कूल नहीं गे बहिनी, घर में खुसरे हवा। का कथस? टूरा मन स्कूल कहाँ गे हे आज वो? टूरा मन स्कूल नहीं गे हे? त उर्जा में हवा मत हस। तभे टूरा कपाट के बुलका पल्ले देखथे, दाई ददा कुरिया म का करत हे। ए कोतवालिन। काहे? कैसे मोला गर्मी गर्मी लगथे वो? हाँ, 8 दिन हो गे उसनिंदा। हाँ। नहई खोरे तो ठिकाना नहीं हे। नहीं हे। तेकर सेती तोला गर्मी गर्मी लागत हे। हाँ, एक काम करो। कैसे? समिति वाले मन गरम पानी मड़ाए होही, तेमे नहा के आ लेथंव। वाह, समिति वाले मन अदर कचर हे पर मढ़ा दिही। हाँ, हाँ। सुनत हस? कैसे? मैं तरिया ले लावत हों तोर बर पानी। अच्छा। अउ उही ला गरम करके तोला नहाहूँ। ये बात हे। त? टप ले लानबे। हाँ। टप ले खाबन। हाँ। टप ले कुरिया म सोबो। त? देख ले, दसमत ह 10 बजे होके समय मोर से बांधे हे, अउ तरिया पूरा चारों मुड़ा देख डरे। दसमत मोला कोई जगह दिखते नहीं लगथे, शायद वो आय नहीं हे का। अउ संगवारी, जब से मैं दसमत से मिल के गेंव ना, तब से पता नहीं हे मया का चीज हे, प्रेम का चीज हे। जतना दाई ददा के सुरता ना, ओखर ले जादा ना दसमत के सुरता आइस। पता नहीं अइसे प्रेम का मया का चीज हे, लेकिन वो दसमत मोर मया प्रेम ला भुला गे का? मेरे प्यार को तुम भुला तो ना दोगे, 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 कहीं मुझसे दामन छुड़ा तो ना दोगे, कहीं मुझसे दामन छुड़ा तो ना दोगे। चल, सूरज ला तरिया पार में मिले बर बुलाय रहे हंव। आज पहिली मिलन हरे मोर। अगर थोड़े से लेट हो जाथे, त लड़का मन ला जानथस जी, एकदम नाराज हो जाथे। त चल, मोला चलना चाहिए। आ जाबे।